ये कल के कॉस्ट्यूम हरे, ए मन हा साथ में काम करूँ, इकर साथ में हाँ। और मोर सौभाग्य हरे कि इकर मन सब में डांस करे सीखूँ मैं। अमलेश नागेश के बहुचर्चित फिल्म ले शुरू होके मया के कहानी के बाद अब अमलेश नागेश फिर से एक नवा फिल्म लेके आए हवे, जेकर नाम हवे गुइयां। संगवारी हो, आप मन ला बता दन कि ये मूवी 8 दिसंबर तक सिनेमा घर में लग जाही। लेकिन संगवारी हो, ये मूवी ला आप मन ला काबर देखना चाहिए, एकर बारे में आप मन ला बतात हों, तो ये चीज आप मन ला जरूर जान लेना चाहिए। ये मूवी में अमलेश नागेश खुद अपन राइटिंग करे हवे, तो संगवारी हो, आप मन ला एमे अमलेश नागेश तड़का भी देखे ला मिल जाही। और दूसर बात बता दन कि ये मूवी के बजट जो है वो 1.5 करोड़ के आसपास बताया जाथे, जो कि छत्तीसगढ़ी फिल्मों बर अपन आप में बहुत बड़े बजट हरे। तो संगवारी हो, ये मूवी के लोकेशन बताया जाथे दल्लीराजहरा। दल्लीराजहरा में ये मूवी के शूटिंग होए हवे और लगभग लगभग ये शूटिंग कंप्लीट हो चुके हवे। ये मूवी में आप मन ला देखे मिलही अमलेश नागेश और हेमा शुक्ला लीड कैरेक्टर में, और फिर आर मास्टर, नितेश कॉमेडियन, पुष्पेंद्र सिंह ठाकुर जैसे बहुत बड़े बड़े स्टार कास्ट मन ये मूवी में काम करे हवे। तो संगवारी हो, जानकारी कैसे लगिस तेला हमन कमेंट बॉक्स में जरूर बताओ। मिलथन यार अगली वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।